नमः हरिः ओम् गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतः नः शृण्वन्नोतिभिः सेदसाधनम् प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवती धीनामवित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः दुष्टुवागुंसस्तनूभिः पश्येम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि तं साक्षादात्मासि नित्यं रथं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवभक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चातात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्तो जायते सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं त्वयि लयवेश्यते सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येते तं भूमिरापो नलो निलो नभः तं चत्वारि वाक्पदानि तं गुणत्रयातीतः तं अवस्थात्रयातीतः तं देहत्रयातीतः तं कालत्रयातीतः तं मूलाधारस्थितोऽसि नित्यं तं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवः सुवरों गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितम् आरेण रुद्धम् एतत्तव मनस्वरूपम् अकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्च आन्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नाथः सन्धानम् सगंहिता सन्धिः सैषा गणेशभृद्भ्या गणकऋषिः निच्छ्रद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्
ददात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च षष्ट्यादो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः ॐ हर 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 ॐ नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो अन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थ्याय च कूल्याय च नमः भार्याय च भार्याय च नमः प्रथरणाय चोत्तरणाय च नमः आधार्याय च राभ्याय च नमः षष्ट्याय च ऐन्याय च नमः सिहत्याय च प्रभाख्याय च ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् सञ्च मे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे हेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविश्च मे ज्ञात्रं च मे शूश्च मे प्रसूश्च मे श्रीरं च मे लयश्च वरदं च मे अमृतं च मे यक्ष्मं च मे रामयश्च मे धीवादश्च मे दीर्घायुध्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुगं च मे शयनं च मे सूषा च मे सुधिनं च मे ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् प्रभो
पाहि प्रभो मां पाहि गजानन पाहि प्रभो मां पाहि गजानन लम्बोदराजय गजानन गुरुदेवो महेश्वरा देवी भवानी मां जय साई भवानी मां देवी भवानी मां जय साई भवानी करो साई मां कृपा करो साई मां जय मां
जय साई भवानी माँ। भोलानाथ हरे जगदीशा, भोलानाथ हरे जगदीशा, शैलेश्वर हर उमा महेशा, भोलानाथ हरे जगदीशा, भयहारी हे त्रिपुरारी, गंगाधर साई मुरारी, भोलानाथ भोलानाथ, हरिनाथ हरिनाथ, हरिनाथ हरिनाथ, भोलानाथ हरे जगदीशा, शैलेश्वर हर उमा महेशा, भोलानाथ हरे जगदीशा, भयहारी हे त्रिपुरारी, गंगाधर साई मुरारी, भोलानाथ भोलानाथ, हरिनाथ हरिनाथ, हरिनाथ हरिनाथ, हरे जगदीशा, शिव महेश्वरा शिव महेश्वरा शिव महेश्वरा, हरिराम, शिव महेश्वरा शिव महेश्वरा शिव महेश्वरा, हरिराम, शिव महेश्वरा शिव शंकरा शिव महादेवा, कैलासवासा महेश्वरा, जगदीश्वर हर महादेवा, भुवन पाल बाबा साई देवा, ओम त्रिभुवन पाल बाबा साई देवा, शिव महेश्वरा शिव महेश्वरा शिव महेश्वरा, हरिराम, शिव महेश्वरा शिव शंकरा शिव महादेवा, हरिराम, कैलासवासा महेश्वरा, जगदीश्वर हर महादेवा, भुवन पाल बाबा साई देवा, ओम त्रिभुवन पाल बाबा साई देवा, शिव महेश्वरा शिव महेश्वरा शिव महेश्वरा, साईराम, गोपाला रघुलोला, गोपाला रघुलोला,
हरि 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 स्मरण करो, हरि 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 स्मरण करो, हरि चरण कमल ध्यान धरो, हरि चरण कमल ध्यान धरो, हरि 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 स्मरण करो, मुरली माधव सेवा करो, हर गिरधारी भजन करो, आई मुरहर गिरधारी भजन करो, गिरधारी भजन करो, हरि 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 स्मरण करो, जगदम्बे देवी भवानी, नमामि दुर्गे साई नारायणी, महिषासुर संहारिणी, माया दुःखहारिणी, माया दुःखहारिणी, नमामि दुर्गे साई नारायणी, जय जगदम्बे देवी भवानी, नमामि दुर्गे साई नारायणी, महिषासुर संहारिणी, महामाया
शान्ति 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 समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु।